कुल काम हमरे से कर तड़ी अपने आराम करो तड़ी सन मरद रही तो इतना दुख ना करे के पड़ी। हम गाँव जाए के कहतनी तो केहू जाए नहीं की देत। माई बाबू अम्मी घर में बियाह कर दिलस कि सुख करी अब कवनो सुख नहीं के हमरा के मन न कर तो कुछ करे के हमरा के तब बुझाता कि छोड़ दे तड़ी कुल काम करे खातिर। अपने आराम हमरा आराम करे के चाहिए तो अपने कुल आराम कर तड़ी हमरा के छोड़ दे तड़ी करे खातिर। मारे हमार पेट दुखात रहता ऐसा ही मन करता कि चल जाइए हम गाँव में बिना पूछे ले कहले। मर्दो जो वैसे नहीं बाटे कि कबो फोन करके ना पूछेला कि हाँ हाल समाचार का बाटे का ना। मर्दो बाड़न तो उहे बाड़न कि जब एक दिन 2 दिन खातिर 5 दिन खातिर आइबो करलन तो अपना माइये भी रहेलन। हमरो ना पूछेलन कि हाँ तू ठीक बाड़ू कि ना ठीक बाड़ू कुछ खाऊं पियो के नहीं के ला के दे। बताओ हम 4 बजे से काम करत करत एकदम रात हो जाता हुए। हमार पेट में लइका बाटे कुछ हो जाई ना तो इ लोगन के बताइए दे हम कितना हमरा करे के पड़ता। मतलब हमरा से पानी जाई इ लोगन के अपने मन में ना लाज शरम रोकेला। दीदी जी बाड़ी तो उहे बाड़ी। आयो दादा अब हमरा के चललो नहीं के जात। आयो माई आयो बेटा ए मम्मी जी आयो दादा ए दीदी जी आई ना। पेट इतना दुखात हुए का हो गई अचानक से इतना कुल काम कर तनी हमरा के भारी नहीं के उठावे के तब हमरा के छोड़ दे तड़ी करे खातिर। आयो माई आयो बेटावा बतावा दीदी जी के उतना कपड़ा पीछनिया कहनी कि डाल दीजिए ऊपर छतवा पर तो कह ताड़ी कि छतवा पर डाल के तू ही आ जाओ। हम कितना करी का करी हमके कुछ समझ में नहीं क्या होता। हम पेट तो कहता है खूबी है चिल्ला चिल्ला तरु तो चिल्लाती बुझाता कि सियारिन चिघरतिया रे ओ तरह चिल्लातिया इहर के ऊपर लइका बियातिया। ई आदमी का लइका नहीं खे भइल बे लोगे लइका हमरे के हैसन हो गइल बानी जा आ भइल बड़ी चिल्ला तरी बुझाता कि बाप रे बाप यही ने तो भगवान करके जल्दी देत ना रहल हन आ देलहू बड़न त बुझाता कि पूरा गांव में बिटोर ले हमहू आवेला नहीं खी का बुझाता रू जब ना तबे वो काम नहीं की करत तारी मार जाने बतावा यही तो बटल ही ना बिया बड़ा की आ ओकरा में लग जाए ओकर गोड़वा के धमनवा तो होला ही नहीं खी गोरे भर बाड़ी गोरे त बाड़ी आ 1 पैसा का सहूर नहीं खे का जाने कैसा नहीं छछुन्ना रा गले घर में ना के करी गोड़ डालते। बतावा हमारी बड़ पतो के लइका होके कराया करी गोड़ डालते ही बुजरी के चलते ओकर लइका खत्म हो गइल हैं। अरे बात बतिया बतारी आज भरे तो दादी दादी कहती ना तारा का तब उस सिखावतनी कि देखो ना खाली मर्दा जब बोले तोहर बात तब लहिए ले चले गइला कि बादे तहर हम ओकर उपाय करतनी तनी उ घरवा से लात निकालो कि तहर हम जुड़वा देतनी का फेरा में बाड़ू। दादा ई तो सर का फोन आ गेली दादा। हेलो नमस्ते सर। हाँ सर ठीक है सर। हाँ आ जाएंगे सर। अभी तो 1 महीना छुट्टी 8 दिन सर। अच्छा फिर मिल जाएगा ना छुट्टी। ओके सर जय हिंद सर। ओके सर पकड़ लेंगे गाड़ी ठीक है जय हिंद। साला अब का करी अब तो जाही के पड़ी। साला ई तो साहब हमके बुला दिल बड़ा अब तो ड्यूटी पर जाए के पड़ी आ साथों में एक गर्भवती बड़ी ये हालत में हमके छोड़ के जाता। अरे 1 महीना में तो हो ही गई रही तो अपन लड़का के मुंह देख के गई रहती साला देखो ना पैनी आ ये दुख में बा के दर्द में हम इनके छोड़ के जाए। चलो ऐसे कोनो बात नहीं खे माई भी है भौजाई भी है देखभाल करिहन सा कोनो दिक्कत नहीं। माई के हम समझा दे बुझा दे करीब बात से अपना ड्यूटी पर चल दे। चलो तनी मेहर के तनी सहूलत दे कि वो तनी रह ले हमारे बिना रोई गाई नहीं तनी दर्दो सही ले ठीक है ना बाबूजी। हाँ बेटा गोड़ लगा तनी दूसरा हाँ तनी 1 महीने खातिर आइल नहीं अब जात नहीं ड्यूटी पर
तो अभी का जइबर रह अभी। अब बाबूजी अब बॉर्डर पर लड़ाई लागल बा, जाही के पड़ी ना, ड्यूटी का सवाल बा ना। साहब फोन के ले रहना। हाँ बाबूजी। अच्छा हाँ तो उ तो जाही के पड़ी। माने कि अब कब लग जाला लड़ाई या कब छुट्टी मिल जाला हाँ। एमा कोनो बुझाते नहीं। सुना ना, तनी माई से बोल दिया ना, माई से तनी बोल दिया कि तनी अरे बेटा तू ही जाई के बोल ना दे अपना माई से। बाबूजी माई ठीक बा बाबूजी, हम बोल दे ठीक ना। ठीक आ बाबूजी अपन ख्याल रखिए तबीयत के, ठीक ना। ठीक हाँ, है। बीमार होइए तो तनी जाके तनी टहलल जाला सुबेरे सुबेरे। हाँ ठीक है। टेंशन ना लियाला, ठीक ना। पैसा हम भेजत रहे, ठीक ना। ठीक है। अब तनख्वाह 60,000 बाटे तो होखे वाला बाटे 70, ठीक ना। आ घर इतना बनी गेल बाटे महल, बस प्लास्टर कराए के बाटे। हाँ। टेंशन ना लेवे के चाहिए। ठीक है। जा तनी माई से ठीक मिलने है। भेंट करनी हाँ, बाबूजी। भेंट कर लो। ठीक बा बाबूजी, ऐसा आशीर्वाद ना अपना बेटा पाना कि बॉर्डर पर लड़ाई लागल बा आ हम जीत के जाए। ठीक है बेटा, जा हमारा आशीर्वाद बटुए। ठीक माई। ए माई, देखो ना हे जे 3-4 गो रहल आ कॉमन तो तूर के लेके चल गई बाड़ी सन। हैं ई ना इनकरा के कहे नहीं कि ई बन क द तई बोला लेबलन मेहरारून के नजर मारत रहेलन। बोलला पर कहियन कि बोलत ये बतावा मन करता कि तनी हे जे बैठ के खाई तब का खाई। माई रे बात है बत गोड़ लागत नहीं। काहे रे बबुआ हता ना अचानक के। माई साहब हमके फोन कर रहना, जाए के पड़ी, छुट्टी हमार रद्द कर दी गल। अब तो ठीक है बाटे, अब का करब, नौकरिए ऐसन बा कि अब तहारा तो जाही के पड़ी, रात होको चाहे बिरात होको। माई रे सुन ना, तनी ख्याल रखिए होगा, तनी जान तरी ना डिलीवरी अरे हाँ बेटा, हमारे ऊपर तोहरा विश्वास नहीं खे। काम धंधा मत करवाइयो करा से भारी ना सामान। करवाई हमरो मोही बा, तोहरे मेहर तो ई ना कि तोहरे खाली चिंता बाटे, जन ल। ना। बस बेटा तू अपन ख्याल रखिए, माई जन रे, ल। तू अपन ख्याल रखिए। आ सुन, ऐसा आशीर्वाद दे हमारे के कि तोर बेटा बॉर्डर पर से जीत के आई, ठीक ना। काहे रो तड़ी रे माई, काहे रो तड़ी रे। टेंशन मत लेना, हम कमात बनी, घर दुआर बनवा देल बनी ना, प्लास्टर न कराएगो बाटे। कबो आवेलो केनियो से तो चोटी पर से बा तो माई माई करत है, बस समोसे लेके बा कोई कुछ लेके। अब के हमारा के पूछे वाला बा, के लेके आवे वाला बाटे। बाबूजी बना ना, आस रखा बेटा पर नौकरी पर जाता, टेंशन ना लेवे के चाहिए। आ जब बेटा नौकरी पर जाला ना तो रोवे के ना चाहिए, ठीक ना। ना रो ठीक बा, चलो कुल धोलियो सा ठेकुआ कुआ हां धा देले बे, लेकिन माई खइलो कुछ जाए के मन नहीं करत माई, लेकिन का करब। नौकरी ऐसन बाटे, इहो नौकरी कतना कठिन से त मिल। अब बाबूजी ना मजदूरी क के मेहनत क के हमके पढ़ा लिखा के इतना महान हमके फौजी बना देले बड़ा। ठीक बा, ठीक बा भाई, ख्याल रखिए अपन, ठीक ना। ए भाई, मतलब का करब। भाई अपन ख्याल रखिए। हाँ हम अपन ख्याल रखब। चल ठीक बा भाई। चलो तनी हम सड़क के पहले छोड़ दें, ऐसा नौकरी बाकी अब का बताई। चलो लइका तो अब चली गल, अब रो लगावला में का बाटे। अब चलो तनी सबत के बतावे, इस सबत के चलते हमार लइका आज जाता टे ना। आय अरे बुलका चिवावत रहलू ह, आय मार तनी मेरा झोंटा पेरिया पेरिया के तोहर लइका हो जाला मिनटो मिनट में। सियारी मिर्ची घर तारू, आय तनी छोड़ के आव तनी न, तब तारा के हम बताव तनी, रुकी जा। बतावा इतना देर से चिल्लाते हैं, केहू बाहर ही नहीं की निकलत। ए भगवान, ऐसा दुख दुश्मनों के मार दिया। कब ले चिल्लाते हैं, दूगने से क्यों नहीं किसने आवत। का हो ठीक है जी, जाए लगनी का। अब का करूं, जाए के पड़ी ना। ये जी रहो मत, आराम से आराम से आराम ठीक से बाटे। आराम से उठो। टेंशन मत लिया, लेकिन जाए के मन नहीं करत हमरा। का करबो, काहे जाता नहीं, मत जाई ना रहुआ। नौकरी के सवाल बना ना, जाए तो नौकरी भी छूट जाई। आ तू जानते बाड़ू कि कितना मेहनत से पढ़ाई लिखाई क के नौकरी पौले बानी। आ बाबूजी कितना हर जोत के गइले बड़ा। जाए लगनी का, हम आपके दुआरिया पर देखनी तो निकल। नमस्ते भाभी, जाता नहीं। आप खुश रही, जाए लगनी। हाँ तनी हम तो कहने के 2-4 दिन और ही ए रह तो भाभी, ठीक रही। तनी ख्याल रखिए, तनी देखिए
भारी कुछ सामान कुछ मत पड़े का रो तड़ू हो दुल्हन ठीक ना, से जाता पानी हम ना करे नी होंगने इनका को कहीं ना समझाई मत जासी आ रो जे इतना कह तड़ी तो अभी ई नौकरी ऐसा ना कि लेकिन जब सही ना तब आदमी कहतानी। फोन कर देला वजह से जाए के पड़ी ना। आ हो जाए लेकिन बिना टेंशन वंशन का जाए ठीक ना आई मत सोचब कि इनके केहू करी धरी ना अरे अभी हम बानी जी ठीक ना हम भाभी, तो पूरा काम खुदे कर जाए के मन दे नहीं करत के कहा करू। ठीक बा भाभी ठीक आ बा ठीक बाटे जाके आ फोन कर ठीक ना पहुंच के अरे चुप हो जा ना मत रो जाए ना ठीक बा अपन आ ख्याल पहुंच के रखिए। फोन करब जी आ का दिन रात रोत मुझे बैठबू लगता कि यार क्यों पर तोहरे लइका होता बे का हमनी को बिना लोग लइका का बानी जा क्यों गने बात बतियाओ दो चल के आ काम धंधा कर ठीक ना एक बाल्टी कपड़ा भेवले बानी आ चल के फिर दे दीदी, फूल अभी का लग मत लेना। छुआवा ठीक ना दोनी कपड़ा रे वो कैसे जाते गए करे लगनी जाते जाते तो तुम महारानी हो का कि हम कुल कथा के दें तो के तो तू एक थैया खइबू दीदी जब हमरे से कोनो काम नहीं के तो वो तो समझल कर अरे काम कोई करे रे करबी तो बढ़िया से जल्दी हो जाई ठीक ना नहीं बीमारी पड़ जाबी आ जल्दी उठ जा जाके बर्तन तो धो के खाना वाना बना गला कपड़ा खींच गल ते बेर मारू लाता से तो के देखो ना बतावा को तड़ी उनका सामने निमन बना तड़ी हमरा के इतना दुख दे तड़ी के ऊपर विश्वास नहीं के अब हेलो हाँ माई गोल लगतन का ठीक माने वहाँ के चल गई नहीं आप सब कोई हमरा के दुख देते वहाँ अब वो नहीं किस्म दे हमरा के बुला ले हमके बिल्कुल नहीं के मन लगन दे जी के बा हमरा के तो सुख खातिर बियाह कैले रहू कि कमल लइके सुख करिए जी हमरा कतना दुख होता हम न जानता नहीं का करी माई कतना सही बताऊ ना हमरा के इतना काम करवाओ ताड़ी सन अपने एकहू काम नहीं किसन कर अपन दूसरे लोग जन टोला महला हमके बोलत रहता बाल बच्चा ना होत रहे तो वैसे ही हमके ताना देते रहे और वो हो गइल बाटे वो में हमके ताना देता कतना हम दुख सही बताऊ तू ही ठीक बाटे रखता नहीं माई हमरा के सिखावे ले कि जायद हो जाता आ जिया कतना हम दुख करी भगवान कौन जन्म के हमके दुख देता रहे इतना कुल काम खत्म हो गइल अब तनी माई से हम बतिया ले फोन करके कहे ले कि तोके इतना टाइम ना मिलला कि 2 मिनट तनी बतिया ले का करे इतना काम में धाम पड़ जाता है। हेलो गोला तनी माई हाँ ठीक बाटे हो हाँ ये घर में ऊपर नौका घर में आके बतियाओ तनी हाँ और सबके ठीक बा हाँ बुढ़ियो ठीक बड़ी के ऊ तो अपनी कामे पे चल गई ना अरे वो करता जितना लड़का नहीं खे के उतना नौटंकी फैला के रखली भी घर में ने वो काम करती है ना कुछ खाली दिन रात सुत सुत के या रोवती है के उनका इतना मार मरले बानी न कि का याद कलियो हमेशा खातिर कि हाँ तो हम के पाले पड़ल बानी नहीं हो रहा ना हो तो उनकी सामना हो तनी देखावे के पड़ी ना लेकिन जाए टेंशन मत करी ठीक ना कुल काम धंधा हमनी का कह ध देवे के करे के अरे दुनिया ऊपर तो वही का लइका होता ना सकी इतना रोवत गावती है बिना लोग लइका खा दे बका आयल तो हमार लइका के तो खाई घलस हाँ और कुल ठीक बा अपने कुल बतावा का उनके तो इतना साजे के ना कि जिंदगी भर याद रखनी कि हम के पाले पड़ल आनी हम का अब हम कुल काम धंधाबू तो उनके जहाँ जाए के तो चल गए ना अब अपनी कामे पर अब उनके बार सही हार देवे के बढ़िया से का समझे तड़ी कि उनके सुता के हम बना के खाना खियाई हम नौकरानी भइल बनी महारानी भइल बड़ी कि अबे जैसे जाए तुरंते उनका झोंटा दे के घिसी टपी पूरा काम क गल आ पता एक बाल्टी कपड़ा मशीनी पर रख के आईनी कनिया के पूरा फीच उस गलिए ठीक काम तो इतना कराइब कि याद रख ली है समझत का बात चलो ठीक बाटे ठीक ना अरे कम सासत देतनी उनके बहुत देतनी चल ठीक बा माई माई हमार ठीके कहती है अब बढ़िया सिखावती है हमके कि हाँ अब बतावा हो ई कोनो बात भइल कि जब करब तब हम ही करब उ आराम से बैठ के सूत के खोई हाँ लगता कि इधर राज लेके आयल बड़ी ढेर धन दौलत लेके आयल बड़ी का इतना गरीब रहना से ओकर बाप माता रे भगवान
आ कि आज ले कुछ दिहना सा नहीं हो ना कौन सा कि हाँ हमारी देवरा के तनी एगो अंगूठी सिकड़ी दे दिए चाहे इतना बढ़िया नौकरी करत ना पैसा इतना महीना महीने भेजत ना तो एमे कम पैसा बाटे लेकिन इन्हन के कुछ बुझायल कि इहो ना कि हाँ तनी एगो 2 चकिया गाड़ियों दे दें कि कहीं जाए के पड़ेला बेचारा के तो पैदल जाई हाँ कितना उ शौखिया ना कहता ना खे भाभी जान तड़ू हम लाजे ने कुछ बोलनी नहीं कि कहीं सकी मुंह खोल के मांगत आवे आ हमार दोस्त केतना गाड़ी चलाए ना हमरो शौक लागला ना कि हमरो ससुरारी से गाड़ी मिलल रही तो हम उ चलैती इतना ही नहीं कर ढंग बा खुदे भीख मांगा हम से शुरुए कतई नहीं कि लग एके गने बड़े बड़े बात फेंके लेकिन ना हमार बाबूजी हई खियावे ना हौ खियावे ना आ तनी से पंखा ना रही ना गर्मी होखे लगी तो कही कि पंखा चालू कर दें जब भगवान चालू करे के ढंग से और ना देले हम कहीं का सिखले ही नहीं कहे भगवान कुछ समझ ए बार इनके सिखावा तनी बढ़िया से ज्यादा नहीं सुतल हो यहाँ तान के इनका सुतल निकालत आयो दादा ए मम्मी जी आयो माई आयो रे बेटा क्यों नहीं गिरिया बाप रे बाप कितना है आराम से राज ढहले बड़ी सुतल बड़ी मलकाइन बन के लागत ना कि पूरा नामे लिखा के आइल बड़ी घरवा इनकर नौकरानी है कि हम दिन रात खटल कर चल उठ के बैठ जाके खाना वाना बना मम्मी जी के गोड़ तेल लगौली अरे कार एकदम बेसर में है कर मैंने सही में एकदम नहीं है कुछ सिखले खाले ना है कर यही करे चलिए तोर बाप माता कुछ सिखौले कि ना सिखौले हां दीदी जी हमरा के का इतना बोला दीदी जी काबू मत कर दे ठीक है मत कर नहीं दीदी मत अबे ओए मोर खर्चा होकर खौका हां तो दिए ना रात खाली सुतल रह दिए एकदम से लागत ना कि लास्ट हमने खटिया पे केना बजट के सामने सुतल बिया लाज लागत है कर तन को हां उठ के जाके आ उनके गोड़े तेल लगा दिए ठीक ना आ गोड़ा लेका पार दबा दिए अब जाके खाना बनाओ कपड़ा तो धो पूरा घर और झाड़ के लीप पोत एकदम अब तब आराम से सुते को सुती है ठीक ना हम तो सुतवा देबे मोट को मार दे इनको हमरा के जब काहे पागल नहीं का है बज लगा नहीं करियो से अब आके उती मीठ हो गई हम तीत हो गई अब खाती ना पेट में मारल जाला पेट में मैं तू ना माई बनलू तो एकरो के महीना बने देबू इहे त खा जबा गलस कि जब से घर में लाग तलस तब से हमर दिन ऐसा हो गई हां तब हो हाता ना है अब तब भइल बटे लाते से मारत अब तब को तनी हमार चले तन का जाना चुप रहो। का समझ तड़ी हमके ला शर्म ये नहीं के जे सास खड़ा भी आई जे बड़ खड़ा भी है तो तनी उठा ना उतारी हमके उठा लेके जा बाप रे घर में चलो ना उठो हमके जाना ना जा अरे देखो कोशिश करो चलो घर में में ये करे लड़का होता दुनिया ऊपर और ये कर लड़के नहीं के लोंगने मम्मी जी अब तो हमारा बुझाता कि लेट वो करो अच्छा ठीक है लेट आराम से अरे बर्दाश्त करो नहीं दुनिया करी नहीं करना होता है क्योंकि लड़का नहीं कर बर्दाश्त करी है तन को इतना चिल्ला के रोतिया आयो मम्मी जी कैसे करो गोड़ा कैसे करो मम्मी जी आ जा का खड़ा भई देखा तो लिया कपड़ा लता हमारे बिना को काम भइल बा कि कम काम होई हम ना रह तो पूरा कमे रुक अच्छा बाद में लड़ी है जो इनको और लड़का हम बढ़िया से हो खवाए तन जब हम ना माई बन कोनी ना तो इनो के माई ना बन दे का समझ तड़ी हमके आयो मम्मी जी परवा तू खा जा मम्मी अरे बस हो तो गइल बाटे तनी मने तू कर ना हाय बतावा हाथ में पानी गिर गइल बाटे हां आ कोन सा दर्द बा एको हाल देखू कह आयो मम्मी जी बताई लेके आप जल्दी सूत बिना दर्द के लड़का होई आयो मम्मी जी हमके कहीं लिया चले मम्मी जी डॉक्टर बोला के हॉस्पिटल में जाइबू ना तो हाय मरिए से गलवा में चट तुरंत चीरे फारे के काम लगाइयो त बड़की के देखलू कि अतने छोरा है घरे को अपन खरबी रोगे दवाई से ठीक ठाक कर दिहनी ऐसे कर जोर लगावा तारी मनी औरी बस तारी मनी औरी बाप रे है तो कर होता गई तबे से मार चिल्ला तर बुझा त देखी का भइल बच्ची अरे कातना सुंदर लड़का बरे दादा एकदम अपनी पवे में गोइल बाटे है देखा कातना सुगर सा अब काहे अच्छा तरु जाके दूध गरम करके लिया के देबू के हे जाओ अच्छा अच्छा तरु हमारी बस का बात नहीं है कि हम दूध या पानी इनके गरमा के लिया के दे दें ठीक है देकर पी ले लई का समझा तनी जाके दिखा के लिया के दे हमारी बस का नहीं कर जाता नहीं सूत से है तो करा न तो ना कर ऐसे करा हो है तरे ला सुताओ बबुआ के ई होश में बिया देखी के सुतावा लइका के त हो होश में बिया न तो ना कर तब ते तरु देख के जरबे ना करी कतना भी तो याद नहीं हो ई तो माई बनल ना तो देख के कैसे जरतिया मम्मी जी काम नहीं रहा
बाबू हो एकदम अपन पवे नियर बा सुघर साग हम तो के गरम पानी को के लेके आओ तनी आ दूध हल्दी पका के लेके आओ तनी आराम कर दुखा तो खत नहीं के ना ए तो गोड़ पसर आराम कर ठीक ना हम लेके अभी आओ तनी वो तो अकेले ना छोड़ा जाला कैसे के अकेले छोड़ के जाई बड़की बड़ा की का जी आ भेनिया तो जाना तनी बरा ना मन करे कुछ करे के आ भेजे तनी कम से कम कर लगावा रहू भगवान के हमर जाए कहीं ना ठीक ना कि हमारी बिना कबो काम करो वो बिहार नहीं करे को तनी आई का तर लेके ओके खाद चबा तनी का कि ओंगने मारे ओके सही हारा तड़ू आ घुसाव ले जा तड़ू देखे दा मारे ले रह लागता कि लइकावे नहीं कि देखले का ओंगने मारे ओके ढोप तड़ू अच्छे रह तड़ू बाप रे ऐसा तो हमको देखावे ना कोई